हे तुझे भी अखिन जो ठार मुझे भी अखिन जो ठार आसिया ये लफ्ज कया रब चयो मां एडो रहम जे नजर ते बीठो छड़ो फिरौन चई विजे तो मुझे भी अखिन जो ठार तो मां लेखो ही न क्या पर हुन ज़ालिम ये न चयो आसिया जे के लफ्ज गलाया हजरत मूसा जे फायदे में उए कुरान में रब लिखराया बड़ा घणा त कावड़ में दादी सिनेमा दे ये कहानी में कासा ये दे चंदा ये छिप पहला कदी लंदो अल्लाह वकालत मराद फिराउन सुभान अल्लाह कर द दुआ करा इज कालत रब्बी बिनली इंदक बैतन बिल जन्ना आने जेके वेठान एडी दिल खुश थिया मजूरी उआ मिलंदव जेकी घुरंदव बतवारन के बत पबियो हले आवे असली जेका मजूरी मिलंदी आ दुआ में चाचा निंद्र न कर अब्बा फेरे तक ये हिकड़ी इबादत आ जेका अर्श के लोडींदी आ इबादतन जो मगज जेको आ उआ दुआ वकालत इमरात फिराउन कुर्रत आईन ली वलक ला अंदर छरे तो इंशाल्लाह जी हित गडों मौलाना जे जलसे में हथ हथ में हुंदो हिन जे बरकत जे करे जन्नत में भी इए गड हुंदा भला मां बेकार जे लफ्ज़न के रब कबूल करे मता ता हिन जमात में को एड़ो नेक हो जे जो सबनी के बख्शे छरे हां जो ताकत तक मूसा नबी जो जमानो मोटींदुम एकड़ो शख्स डाढो गुनाहगारो डाढो गोठवारन के तंग कई डाढो तंग कई गोठवारा जे पया उनन के ईजाव दिनई गोठवारन के उए जे प्या दखणी करे गोठ जे बारा रात जो उछलाय आयस रड़ियो पियो करे ओ रब साईं कदे घरवारी गड कदे पुट गड कदे दोस्त गड हाने सब मागे छडे व्याती पर तू मासा गड आई अज दरही में बुदाए आए अल्लाह मुझे तोबा के कबूल कर बराबर खतादारा गुनागारा वारो आंदो कोने पर जे मुझा गुना माफ कने तो तोखो पुछा वारो तो कोने अल्लाह ओ रब मासा परची पो जे मासा राजी थी बने तो जे बादशाही में आए गुंदड़ो हलाल उठे कोई ना पंजन मिनटन में दुआ तो घुरा अल्लाह खिल ना वरी भी खिल अल्लाह हलो ना हां जो कलाक हलो में जो मा लारी यहां का रूसी टेक करवा अच झट तो वे हलो आवा अल्लाह सुभान अल्लाह चार्जिंग आए मुझे अल्लाह
जे मुझो खतायो माफ कंदे त तुजे बाजाई में कमी द नाईंदी माते राजी थी मां तौबा कई सजी रात रब के पुकारियो दई पुकारींदे पुकारींदे सडींदे सडींदे जो दम परवाज दी मरियो सुबुह जो मूसा नबी अगे रब जे ओ कलीम वणु साईं काडे वणा कई फलाने शहर जे बारा मुझो दोस्त पयो थी उन के खणी करे गुसल भी देवारे जनाजो भी पढ़ाए ऐलान कर जेके इन जे जनाजे में इंदा उनन जा गुनाह माफ कंदो ऐलान थियो हजरत मूसा गुसल देवारे खलक आई कफन जो बचादरा हिकड़ो जे आयो हिं कफन के खोले हिक चादर मथे गई मूसा नबी अगे चई हे जादू करे हे दोस्त आ जे को चई हे द ओ जालिम आ जेंगे धिका दई कडियो आ तू की दो जे हे रब जो दोस्त आ हजरत मूसा रब संगल आयो बाना हिं दा जन रब जो कलीम बाना भी सज्जान मां भी सजो दाडियां जो सुभान अल्लाह साईं उहो याद चवन दा ज़ालिम जे इज़ावत ॾिना हे रब जो दोस्त आ रब चयो इहे भी सजा मां भी सजा कलीम हे एडो रुनो एरी तौबा कई दई अर्श के लोडे विदई हे रेडे कंदे हिन त पंहिंजे लाइ माफ़ी वरिती पर जेका हिन तौबा कई आहे जे सारी दुनिया जे गुनाहगारनि लाइ माफ़ी वठे आ त मां रब सभिनी खे बख़्शे छॾियां हाणे वञु ऐलान कर जेको हिन जे जनाज़े में ईंदो उन्हनि जा गुनाह माफ़ कंदोमान अड़े क़ुरान खे त खोल चवे थो ला तकनतु मिन रहमतिल्लाह इन अल्लाह यग़फिरु ज़ुनूब जमीआ सुभान अल्लाह कयो रहमत एॾी आहे जंहिंखे किनारो बीबी आसिया चयो हे मुंहिंजे अखियुनि जो ठार आहे अदा कंदे मां हिन जी ख़िदमत कंदसि हा पुटेलो करे पालींदी मांसि मन हिन जे ख़िदमत मां मूंखे को नफ़ो पए असाई अल्फाना सुभान अल्लाह कर पंज मिंट कलाक खां चढ़ी आहे मां चयो हे भत जो ऐलान थियो माण्हू जाम जो कुल भॼी वेंदा पर पोइ चयमि रब वक़्त वारा हिन खे न छॾींदा असां पुटेलो करे पालींदीमांसि ख़िदमत कंदमि मन हिन जे ख़िदमत मां नफ़ो पए पेटीअ मुंहिंजे ॿाहिरि कढियऊं अहिड़े तक ईअं ॿाहिरि अची रोइण शुरू कयईं परचे नथो छा थियो बीबी आसिया चयो फिरौन खे ऐलान कर तूं बादशाह आहीं चओ त जेका दाई हिन ॿार खे परजाए जेका मज़ूरी वठे ॾियां ढुकदियूं आहियूं दायूं जुती हथ न पई अचे डॉलर मिलंदा मिल्कियत मिलंदी
من بار ماسان پرچے پر موسیٰ جے ماں سان رب وائدو کیو تبین جو کھیر پیان حرام کیو تھا ماں کھیر بھی تو جو پیاری لو نعرے تکبیر شان مصطفیٰ مقام مصطفیٰ شان صحابہ شان اہل بیت علماء حق علماء دیوبند نعرے تکبیر حرمنا علیہ المراض بن جو کھیر ما تو دے حرام گیا بیاری نواز دا تو جو ہی بیاری نواز جے کا دائی آئی کہیں جے پستان کے چوز کرنا پہی دے ہاو خدا حضرت موسیٰ جے پرچان جی وڈی کوشش کیوں پر پستان کے چوز کئی نہ پیو دے موسیٰ جی ماں پنجی دھیئے کے مکو نسی تا دتوارو بات نائیں ہل پہی دیان تو فرعون دے گھر میں باہر آئے وا موسیٰ جی بھین آئی بھینرن کے جو باہر پیارا تھی غلط ہو گل آیا یہ باہر ظالم ملکتیوں قبضے کرے بھین کے پنجر پیانا جن ابو تھی پیو بیمار اسپتالہ میں کھنیت ڈاکٹر جے ہو ایک سرا نکتا چار بٹر ویا پیسا جین انہیں جو گردو ختم آ ایک ایک دین نکرند ہوئیو جا رہی بھائی رہا حلی آویا اللہ دھیا کے خبر بھائی ابے کے اسپتال میں چھڑے آیا وے جاری گیتے میں پیسہ بھی ودائیں رہے دے پوتیا میں کپڑن جو جوڑو بھی کہیں ڈاکٹر کے جین ڈاکٹر صاحب باہر مجھا لیا ویا اے پیسہ بھی آن دادم ماں جان جن جے لائے بھی تیاروان گردو بھی ماں دین دز ماں دین دز ہاں بھلی مجھی جان حلی ونے پر ماں بے گے نشدین دز یا دینیانی چھاتھو آتو کے جو نیانیوں نہ جوں ورنی اور قرآن میں پیروں نالو رب جو نیان جو وردو آ للہ ملک السماوات والعرض یخلق ما یشا یحب لمن یشا اناسا آئے نالو نیان بٹر نعمت نیانی نتو گلائیں رحمت بٹر جمعی دوست مبارکون یعنی مٹر نیانی جمعی ملاکت مبارکون یعنی سنو نبی تو مبارکت قدر اما فاطمہ نبی زیں وٹین دی اتھی بینا نرد دے جمینی نا فاطمہ تو جگر جو ٹکڑو آن ابو با محمد تو کے دس دو آن مجا دکھ لئی وینا یہ تھی نیان نبی زیں کمرے میں ویٹان اندروں درو دینا اکیل آئیہ میں امت اللہ معافی بیاوٹ صدیق اکبر آئیو درو نہ کھولیو عمر فاروق آئیو درو نہ کھولیو سلمان فارسی آئیو دروازو نہ کھولیو صحابہ صلاح گئی کہیں کہ موقع لیوں نبی زین دروازو نہ تا کھولن ہاں اما فاطمہ دے نیابو کہیوں اما فاطمہ نبی زین دے آئی بابا ما فاطمہ تو زہر آئیاں تانجی نیانی آئیاں نبی زین اتھی کرے دروازو کھولے وا اے نردت جمعی بیاجن رحم کندو کر نیانن تے موسیٰ جی بھین آئی چھوٹا رو آ رہے ہو
कें बार पर जई न दो हीला कया नथो पर जे ही त समझी वही अदो आ अम्मा लाए दोरो अल्लाह जेउज तो के कहंदा ये जो दसो आहे जे हाणे थी आण्या सुभान अल्लाह कर आखरी लफ्ज़ थी हाणे दी दाई आण्या माउ के जई अम्मा अदो अखन सा दिसी आईया कोस माफ दियो फिरौन हैरान चवे तो जेको बार ऊपर जाए जेको घुरे तजां पलणो पेंदी तुजो दस डई आईया धीअ थी चए धीअ के जई मां न हलंदस जो चवे न मां परदेदार आ सुभान अल्लाह कर एडे न हलंदस चवे न मां मज़ूर आ एडे न हलंदस धी अगे जई तू त चवे धी दादो आ अखन सां ॾिसी आईआं वाइदो भी करे आईआं हलणो पवंदी धीअ खे चई तो वाइदो कयो आहे फिरौन सां मां वाइदो कयो आहे पंहिंजे रब सां ऐं मां सां वरी रब पाण वाइदो कयो रब वाइदो कयो आहे मां सां हा धीअ खे चई रब चयो आहे त बचो दर जे अंदर आणे ॾींदो आहे धीअ खे चई मूसा मिले न मिले रब जे वाइदे खे कूड़ो न कंदसि ख़बर दाई जे नाई परदेदारा मज़ूरा फिर हुनखे चिड़ चढ़ी वई अरे ईअं बाहां कुंजई उथो चालीह पंजाह माण्हू हिनखे वठी मुंहिंजे आॾो पेश कयो या केर थींदी आहे हुकुम थी मुंहिंजो मोटाए दाई ज़ाल थी चए छितो थियो आहे हुनखे जे क़ैद कराई ने मता अखि वठी बचे खे न नुक़सान पुॼाए हा छो त हर कंहिंखे पंहिंजी इज़त प्यारी आहे उहा लाड वती आहे नथी अचे हलूं त असां बचो खणी उन जे दरवाज़े ते दाल फिर हुन खयो आहे झोल सोनन दनारीन जो भरियो अथई मज़ूरी अॻुवाट थी मिले दाई माई पालना कंदी चई कंदसि चई मज़ूरी थी बचो हथनि ते मिलियो रोइण ई बसि कई सुभान अल्लाह कर चयसि अमा मारे करे अमा अधे खे खीर त पियार जे पई पियारी नीमाज़ अग में मसलो विछाए त बरकातां शुक्राने जो नफल पढ़ां जे रब वाइदे मुताबिक़ मूंखे बचो दरियाहनि जा सैर कराए फिर हुन दुश्मन जे घरूं घुमाए मूंखे दर जे अंदरां आणे ॾिनो रब त सचो थी पर जो वाइदा बि सचान जॾहिं थो चए वादन अलाई हकन फि तौरात वल इंजील वल कुरान इंशाअल्लाह जी हिन मौलाना जे जलसे में गॾु थियूं जन्नत में ईअं गॾु हूंदासीं आमीन चओ हेरी दिल खुश थी जो वेही कुरान ॿुधो न त ॾुख थिए आहे त माण्हू न वेठा पंहिंजो फिक्रु न आहे
यो दुख दिया ते रहेड़ी जमात इन कुरान के चले वही हाने मजूरी या दुआ इंशाल्लाह जेका जायज तुजा लफ्ज हुंदा रब न मोटाईंदा आमीन जो दुनिया चवंदी आ के था जो नबी के न था मनन वहाबी हा के था चवन की चो सी नौकर सहाबा जा भी अल बैतन इमानत खान आंदो नंढड़ो गजल एकड़ो चवंदो साईं रब सतार बो अंबड़ जी शान में खिदमत कंदो बरकत थींदो